से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ये दुल्हे राजा के बड़े भाई के आदेश बा शत्रुघ्न भैया ए सनमई करम तहरो लभ गइलू ओकरे से परेशानी बा। शरण भैया चिमनी वाली मालिक ये सनमई करम तहरो लादानी बा। ये सनमई करम सनमई करम तहरो लागे खानदानी बा। सनमई करम तहरो लागे खानदानी बा। अखिया मिला लयाओ करवा लगा लो हमार बोलो। अखिया मिला लयाओ करवा लगा लो हमार बोलो। आज दूसरा के पीछे लागल बाड़ू और हमरा के कइले पागल बाड़ू। हमरा से प्यार अब चिन्हेलू ना ये हमारा गार्जियन पिता तुल संगीत प्रेमी कृष्णा राय जी बाकी कमिंदर चाचा की ओर से भैया हमारा लक्ष्मण श्रीवास्तव जी लाखों लाख रुपए का आशीर्वाद लेतौनी। हमनी के फुआ के लड़का बानी हैप्पी भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। क्या बात है कब के हमारा से प्यार अब चिन्हेलू ना ये सोच मन में हो लक्ष्मण श्रीवास्तव जी लभ गइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमई करम तहरो लागे खानदानी बा। ए सनमई करम तहरो लागे खानदानी बा। सनमई करम तहरो लागे खानदानी बा। ए सनमई करम तहरो लागे खानदानी बा। जाओ जाओ हिला दो। क्या बात है शिकारी राय जी लागे खानदानी बा। ए करमई करम तहरो लागे खानदानी बा। ये हमने के मुखिया प्रत्याशी बनी अब बड़ भाई प्रत्याशी हटा दो मुखिया को। क्या बात है शिकारी राय जी बड़ भैया हमारे दुख में हमारे संगे रहे ले हमारे खातिर नहीं रहे के
हमने के महेश भैया, भोला बाबा, शिव कुमार बिक्कू और चंदन यादव जी सबका खाती जवना के खाती हो। भैया हमारे दीपक सोनी जी भी आई बनी। हाँ जी भैया के स्वागत करो। कारू भैया गए तहरा गवना के राती हो। तोरी गोलू के दिल तहरा मिलना मंजिल संग दिल संग बूझ जानी। चंदन तनी आओ मंच पर, शिकारी भैया बोलाओ तनी, बिक्कू भी हमारा आओ मंच पर। भैया अरे जानी बा जकरे से लभ कइलू। चंदन आओ है तार, चंदन आ गइले, तार दुलरुआ बिक्कू आ गइले। क्या बात है। ओकरे से परेशानी बा सनम करम तहरो